रावजी ऑफिशियल स्टूडियो में आप सबरो स्वागत है दोस्तों। और आज आपने सुणावांला बहुत ही बढ़िया ठाकरसा री और चौधरी री बात। कि देवलोक होने रे बाद रे मायने ठाकर साहब री आत्मा कीकर आई चौधरी री परीक्षा करने रे वास्ते। और सच्चाई रे माथे बेवे जणा दुनिया रे मायने काई हुया करे। तो बहुत ही बढ़िया चौधरी री और ठाकर साहब री बात है, आप लोग बड़े ध्यान हूँ सुणजो, वीडियो ने लाइक शेयर करता रहजो, नया श्रोता चैनल ने सब्सक्राइब कर लेणो और कमेंट करन जरूर बतावणो बात आपने केड़ी लागी। तो बहुत ही अच्छी बात है ठाकर साहब री और चौधरी री, सुणोला तो बहुत आनंद आवेला और हमेशा चैनल हूँ जुड़ियोड़ा रहजो। तो सा रामचंद्र जी, काई बात बणी जिण टेम रे मायने? अरे सा। के बहुत ही बढ़िया आपने को जोरदार नगरी ही। वाह। और उण नगरी रे मायने आपने को ठाकर साहब रो राज हो। वाह। जण ठाकर साहब रे आगे डांडा पाग बंधिया चौधरी वेता। रहता। तो चौधरी रहता उणने में धर्मो बाबो चौधरी, बड़ा न्याय पंच आदमी। ओहो। और जिण टेम ही जमानो वेतो और लाटा काढता नी, हाँ। उण टेम रे मायने कुंता वेता। हाँ, होता। कुंता वेता जणा लाटे री पाळी जान कुंतो करता। हाँ। और कहता सा इने इत्ता मण धान वे जण बिणे हिसाब हूँ जको चौथी पुळी, पांचवी पुळी हासिल वेतो नी। हाँ, देखो। वो भी तो हासिल रिकॉर्ड में लिख देता, कहता भाई रामचंद्र जी थाने इत्तो वे जणा इत्ता मण रावळे पुगाई देजो। पुगा देजो। अब इणे सब कुंतो दूजो करता काजवता ठाकसा रे चौधरी रे बड़ो प्रेम हो। ओहो। और हर सालिनो बढ़िया जमाना वेर बढ़िया आपने को कुंता करे। हाँ। और चौधरी हाथे रेवे, चौधरी बड़ो होशियार हो। ओहो। और राम जी री एड़ी मेहरबानी चौधरी रे माथे। हाँ। धापन खेती करता। वाह। हर साल 1000 मण धान वेतो चौधरी रा। चौधरी रे। माठी लागत थाने को। हाँ, फिर काम। मोटी गवाड़ी ही, हात आठ भाई हा। ओहो। अरे बिनणियार पोतार पड़पोतार जणा चौधरी रा 1000 मण भगवान धान देवता। वाह। 1000 मण ने मायने ज चौधरी आपरा खूब धर्म पुण्य करता। ओहो। और बैठा मौज करता। करता। यूं करता, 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 करता कई दिन बीता। ठाकर साहब रे मन में एक बात रो हंको हो गी हो। के भाईड़ा चौधरी है कुंता रो। वाह। और जठी आपां जावां, जठी चौधरी देखे भाईड़ा फलाण जी तो अपने रामचंद्र जी तो प्रेमी है। हाँ, हाँ। तो बाजरी तो वे 100 मण के नहीं सा, 50 मण ही देखे। हाँ, जी, जी। ठीक है? हाँ। यूं कर परान आपणे कुंतो पूरो दिरावे को नहीं। ठाकर साहब एक दो बार इशारो करियो, कह्यो रे चौधरी, अर मने लागे तू पक्षपात करे। हाँ, केन के? हाँ। हाँ। अर पक्षपात मत कर भाई, राजा महाराजा री मेहरबानी खोटी है। हाँ। अर दुश्मनी खोटी है। दुश्मनी हल्ली है। हाँ। हाँ। इणे वास्ते तू भाई यूं मत कर, अर जे कणी आगे चढ़गो नी रील में, हाँ। तो चौधरी थारे मामलो गड़बड़ हो। नहीं। चौधरी के सा भगवान करी ज्यूं भाई। हाँ। ठाकर साहब रे जचूड़ी के अब कीकर ही काढो पण चौधरी वांटो काढणो। हाँ। अर इने एक बार हमूदो खेती बिना राखां। हमूदो ही। हमूदो। ठीक है। हमूदो खेती व्यवस्था राखां जको देखे लोगां रा लाटा। वाह। काम का धंधो करता। हाँ। अरे चौधरी रे एक ही लप नी वे, जणा जावता जीव में जीव बाप रे। बाप रे। यूं करता करता ठाकर साहब घणी अटकळां बिचारी। हाँ। पण चौधरी थांडा बजबा रे हाथे हमेशा रेवणी हो। हाँ, बगा में। बड़ो होशियार रामचंद्र जी, जीवता कदी बक में आयो को नहीं। यूं करता करता एक दिन भगवान री सत्ता जोग बणी। हाँ, हाँ। ठाकर साहब देवलोक वेगा। वाह। देवलोक वेगा पण बारे बात चौधरी ने ठगनाली मन में रहेगी। हाँ, हाजी, मारे मन में रहेगी। हाँ। अरे महाराज। मन में रहेगी जणा काई एक शास्त्र रो लेख है। हाँ। के खत्म होती टेम में अंत समय कोई बात मन में रह जा नी। हाँ। जणा वो जीव गत नी जावे। हाँ, हाँ, रह जा। हाँ, ठाकर साहब री बा आत्मा चौधरी रे मायने रहेगी। अरे। आठ पोर दृष्टि रहती चौधरी रे खेत रे माथे। हाँ। चौधरी रे खेत रे मायने के लाठो खेलडो। हाँ, हाँ। और उण खेलडे रे हेठे बा आत्मा ही ठाकर साहब वाली जको बासो पकड़ ली हो। आ में बासो पकड़ी और अड़ने आपना को भगवान री कुदरत हुई। वाह। अर जोरदार करी बरसात। हाँ। अर चारूं मेर आपना को खेत नाडा नाडिया जको भरीजे नी। वाह। ज्यूं भरीजगा। ओहो। अन चौधरी खेत में कियो के हालां देखां मैं केड़ो भरियो। हाँ, देखने जावे। हाँ, ते मेला केड़ा हुया। हाँ। चौधरी खेत में जावे रे के आपना को खेड़ी रे हेठे धोळा गाबा। ओहो। अरे मोटियार ऊभो मुड़कतो दिखे। ओहो। चौधरी होची रे अपणे खेत में नो कुण है? केड़ो। भाई कोई भी वेतो तो आपरे खेत में जावतो, जमी खोदतो, देखतो, ते केड़ो है। हाँ, ओ कौन? हाँ, अर मोटियार ऊबो हामी मुळके। हाँ। अर चौधरी गयो खने। हाँ। अर उण टेम रे मायने हामी देखन करे चौधरी। ओहो। आंट घणी आई है। हाँ, हाँ। अर गांव रा धणी ने इतो बेगो भूलगो भाई। वाह। ए मैं तो भाई आ चौधरी जाणी को नहीं। उमर भर भेळा रिया, उमर भर हाथे रिया, कूंता करिया। वाह। अर मने तो गया नी घणी टेम हुई को नहीं। अर चौधरी मने तू भूलगो। अरे। अर हाल तो भाई मरिया नी घणी टेम हुई को नहीं। इतनी बात हुणते ही चौधरी झट लखगो। आहा। के भाईड़ा, ओ तो वाकर रे मायने ठाकर साहब वाली जो आत्मा है। हाँ। अर ठाकर साहब रो भूत दूजो है को नहीं। पण हमें डरिया कांई हांदो लागे। हाँ। हाँ, चौधरी हिम्मत करन बोलियो, अंदाता। हाँ। पहली बेम तो भाईड़ा मने हुयो। ओहो। अळको उणियारो हेंदो हेंदो लागो। लागो। बेम तो हुयो, पण होच्यो भाई आप तो सुरगवास हुगा। हाँ। अर सुरगा में बठे बिराजोड़ा राज करता वोला। वाह। हैं? तो चौधरी कह्यो, भाई आत्मा तो कोई नित नेम नी राखे, हैं? अर जको भाई इणे हिसाब री आड़ी अकर्मी वे, पापी दुष्टी जीव वे, कृतघ्नी वे, बांरी आत्मा है जकी भटक्या करे, सही राह वेवण आळा आदमी री आत्मा थोड़ी भटक्या करे। आप तो राजा महाराजा। हाँ। अर आपरे तो कमी कीं ही को नहीं। खाणे री, पीणे री, ओढ़णे री, पहरणे री, धान देणे री कमी नहीं। लारे बेटा घणा, पोता घणा। सब बातां है। लारे राजपाट ठाकसा केवटण आळा घणा ही है। वाह। अन थारी आत्मा है जको गोतो कीकर खायो? ओहो। अर भाईड़ा, मैं तो जाणियो आप तो बैठा स्वर्ग में राज करता वोला। हाँ। तो जिण टेम में चौधरी कह्यो, भाई अकर्मी जीव वे जकी री आत्मा पाछी आया करे, अर आप तो बड़ा धर्मी जीव हो, और आ बातां हुणी जणे एकदम आत्मा ठंडी होगी ठाकर साहब री, आत्मा ठंडी करन केवण लागा। अर होच विचार परा'र केवण लागा। वाह। ठाकर साहब कह्यो रे चौधरी, राज तो भाई जीवियो जिते घणो ही करियो। वाह। अन राज करण री अंग ही मन में म्हारे री को नहीं। कोई राज वास्ते जीव पाछो थोड़ी आयो। नहीं आयो। अर चौधरी तने केवूं नी जणा तने अचुंबो भाई। वाह। अर आछी बात है सुणिया, अर तू विश्वास करेला को नहीं। भाई थां लोगां री करसां री भलाई रे वास्ते ज मैं सुरग ऊं पाछो आयो हूँ। अरे। ठीक है, बाकी मैं केने पाछो, मैं तो म्हारी उमर पान गियो। हाँ। चौधरी कह्यो तो बाबजी जणा पाछो जीव गोतो कीकर खायो? बताओ। ठाकर सा कह्यो देख चौधरी, जीवियो जिते थां लोगां ने घणा ही मैं फोड़ा घालिया। वाह। घणी बेट बेगार भोळाई। हाँ। अर हमें भाई मैं भूत बण हाँ, हाँ। अर थां लोगां रे खेतां री रुखाळी वास्ते आयो हूँ। हाँ। के ऊबो खेत में रुखाळी करूँ, चौधरियां रे भळे खेत में गाय के रोजड़ो के धनक के बीत के भळे। नेड़ो नहीं आवणो। ना बुरियो नुकसान नहीं वेण दूं। बाबा। अन भाई कीं न कीं पाछो भाई चौधरी फर्ज उतार। वाह। जीवियो जिते थारे चौधरियां रो भाई करसो लाटियोड़ो धान जीमियो। वाह। थारे घरो दूध दही घी जीमियो। दीणो घणो ही वे तो कणे तू भरणी भरन दही लावतो, कणे दूध लावतो, कणे घी लावतो। हाँ। तो भाई चौधरी थारो चढ़गो म्हारे माथे फर्ज। ओहो। देखो मैं तो फर्ज उतारणे वास्ते म्हारी आत्मा पाछी आई है। के चौधरी बोलियो। हाँ, हाँ। के अंदाता, क्यों कीड़ियां रे माथे कोप करो? वाह। अर क्यों कीड़ियां रे माथे मोटा मोटा है जको भाई भाटा रा टोळा हिरकावो थे। इतना मोटा। हाँ, मैं तो धणियां रे आराम सारू ही तो जलम लियो हाँ। वाह। भाई, म्हां तो करसा इण वास्ते जलमिया। हाँ। मैं रात दिन दौड़ां जणा आप आराम हूता रेवो। बेस। अर मैं तो रावळा हाथ पग हाँ। हाँ। अर आपरे खातर ही रात दिन आपड़ा। बेस। इणमें ठाकर सा फोड़ा जेड़ी कांई बात है, करसा रो तो ज काम है। हाँ। के ठाकर सा आपणे को मीठी बाणी में केवण लागा। ओहो। कह्यो नी रे चौधरी, जीवियो जिते तो भाई, अर आपणे को ठकरे रे अलावा दूजी कीं बात ही को नहीं। पण भाई रे मरिया पछे नी म्हारी अकल ठाणे आयगी। आई है। के भाई थोड़ा जीवणा खातर थां लोगां ने किता तळिया। हाँ, हाँ। हैं? हाँ। अन भाई आपणे को मरिया मुट्ठी दाणा ही हाथे हाले को नहीं। मने इण बात रो ज्ञान हुयो चौधरी। हाँ, जियो। के भाई जियां जिते लोगां कनूं हलो टैक्स लगान वसूल नी करणो। हाँ। क्यों के कफन में जेब नी हुया करे। वाह। अर मरिया पछे दाणो ही हाथे हाले को नहीं। अर भाई ठिकाणे रे कोट रो तो ठायो छोड़णो पड़ियो। वाह। क्यों उमर पूरी वे जण जाणो पड़े। जाणो पड़े, भाई, उठे ही रहे। हमें म्हारूं कोट में पाछो भळीजे कोनी। हाँ, हो। क्यों ठाकर साहब, कोट थारे अन थारे बडेरां रो। हाँ, क्यों? ए थे पाछो कोट में जावो, थारे कोई पाले? हाँ, हाँ। कयो भाई, जीवतो जित बात अलग ही। हमें नहीं जाऊं। हमें बठे कोट में कई मोटा मोटा ब्राह्मण पंडित बैठा। वाह। म्हारे गया रे बाद में लारे कई हवन कराया, हाँ। कई जागरण दिराया, हाँ। कई गीता भागवत रा पाठ कराया, कई गरुड़ पुराण बचाया। इणे वास्ते भाई म्हारी आत्मा कोट रे मायने तो पग ही दे सके को नहीं। बड़ नी सके, जणे मने खेत रो ठायो पकड़नो पड़ियो। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, एन भाई कंवर कंवराणी अबे म्हारो क्यों भाई गन्नो पाळे? वाह। जीवतो हो जिते गन्नो हो। हाँ। गया पछे जीव रे कीं गन्नो वे को नहीं। एन भाई चौधरी रे हगळा स्वारथ रा रोवणा धोवणा है। अरे घणे गढ़ रे मायने जावण सारू मैं तड़पूं हूँ। वाह। पण भाई पग आगे धरीजे को नहीं। एन अबे माई रो माई घणो ही पिछताऊं। वाह। के आ लोगां री खातर मैं क्यों थाने लोगां ने इतो दुख दियो? वाह। एन कीकरी करन थां लोगां रो फर्ज उतारणे वास्ते भाई मैं आयो हूँ। वाह। जे थां चौधरियां रो फर्ज उतार दूं तो म्हारी आत्मा ने शांति मिल जा। मिल जा। तो चौधरी रो हियो पसीज गो इतनी बातां हुणी जणा। हाँ। ए चौधरी कयो रे धणियां रे मुंडे कदी एड़ा मीठा बोल हुणा। हाँ। आज पहली नी हुणिया। ना, आज हुणाया। आज देखो थे आत्मा ने कितो ज्ञान हुयो। ए चौधरी हाथ जोड़ केवण लागो, के सा आपरे हमें श्री मुखूं आप हमें फरमाई दियो। वाह। तो फर्ज उतार दो पछे और काई। आई रे। भाई थारी आत्मा स्वर्ग लोक आएगी। तो उतारो। उतार दो। जणा ठाकर साहब देखन बोलिया के फर्ज है नी, खाली बातों चौधरी नी उतरे। वाह। हैं? के थारूं खेत में वो हथी करूं, बातों फर्ज थोड़ी उतरे। वाह। तो के मैं हचाणी फर्ज उतारणी चाहूँ हूँ। हाँ, हाँ। बोल चौधरी, थारे हर साल कितना मण धान वे? वाह। चौधरी कयो, अंदाता, आ बात हमें आप काई छानी है। हाँ। हर साल आप लाटो लेवणे आवता, कूंतो करता, थाने ठा ई है। हाँ। जमानो मियां कदी 1000 मणूं कम म्हारे धान आज पहली रियो को नहीं। हलो हो जाए 1100, 1200, 1300। पण मैं म्हारी अम्मा जा मन हळ माथे हाथ देवण लागो नी। हाँ। ओणूं लेन ठाकरां आज तक म्हारे 1000 मणूं थाने धान कदी नी हुयो। हाँ। हर साल मैं थाने 1000 मणो लाटे रो कूंतो करतो। हाँ, एन होतो। हाँ, वे तो म्हारे हर साल। हजारों भाई ऊपर हो जाए, पण कम नी वे। कम नी होतो। के ठाकर साहब री आत्मा बोली। ओहो। पण भाई थारे तो एर थोड़ो घणो ही नीठ पल्ले पड़तो रे। एर आज म्हारो जीव कळपे के थां लोगां हाथे केड़ा केड़ा जुल्म करिया। वाह। एर तू म्हारो कहणो माने नी, तो ऐसरी साल तने खेत में एक उमरो काढण री जरूरत कोनी। तू आयो नी, हाँ। जीवी होते दूजो देख पाछो जातो रे। हाँ। एर काती रो आवे नी, हाँ। उण टेम रे मायने तू अठे खेत में आ जाजे। वाह। 2000 मण बाजरी। थारे हो जाई। मोठ गवार मूंग तिल तो अलग। हाँ, हाँ। 2000 मण बाजरी निपजावण री जिम्मेवारी म्हारी है। वाह। मैं निपजाऊं थारे खेत में बिना उमरो काढ़िया। 2000 मण धान। हाँ, हाँ। अरे ठिकाणे में तने ऐसरी साल हासल रो दाणो ही मती देजे। वाह। कहे से ठाकर सा री आत्मा निपजाई है 2000 मण बाजरी। वाह। ए ठाकर साहब खुद कह्यो के ऐस चौधरी कनूं हासल नी लेणो। वाह। एन भाई, तू कह देजे। जको थारे कनूं दाणो ही हासल नी लेवे। वाह। 2000 मण तो खाली बाजरी बाजरी देऊं तने। एन भाई कटोळ अलग। हाँ, हाँ। हगळो मिलान 2500-600 मण धान री म्हारी गारंटी है। आ काई तो चौधरी मन में होचियो। हाँ, हाँ। बोला ठाकर सा करड़ा राजी हुया आपण माथे तो। हाँ, मैं हल्ली करी। हाँ, एन चौधरी माथो धूण गयो नी अंदाता नी। एड़ी कमाई राम टाळे म्हारे जोईजे को नहीं, खरो हलो। हाँ, कह्यो ठाकर साहब, म्हां जिनावर, आप बड़ भाग्यां री होड़ तो कीकर कर सकां? वाह। पण रावळ रे मुंडे एड़ी अमृत बाणी सुणां नी। हाँ। तो अमर लोक म्हारे तो 2000 मण री ठोड़ नी। हाँ। जको 4000 मण री भरपाई होगी। वाह। थां वो जबानूं कह्यो नी। होगी। चौधरी कह्यो म्हारे तो मैं होच लूं कि भाई म्हारे हुयो जको धान ठाकर सा ही दियो है। वाह। पण अंदाता मैं गिंवार पीढ़ियों हाथां निपजावां। हाँ। एर हाथां निपजार जीमण हेवा पड़ियोड़ा। हाँ। बिना कमाई रो धान म्हाने पचे को नहीं। एन म्हाने तो ठाली अनी निकमो बैठणो मरणो भी म्हाने भूंडो लागे। हाँ, नहीं। हाँ, चौधरी कह्यो, म्हारो जाट रो जमारो है। एर खाली निकमो बैठो तो म्हाने मरणो भी भूंडो लागे। भूंडो लागे, बैठो नहीं। कीं न कीं ठाकर सा काम करां नी जणा रोटी पचे। पचे। नी आ म्हाने हराम रो माल पचे को नहीं। नी मैं हराम री कमाई खावां। खावां। ओंडे में चौधरी खूणिया आणी हाथ जोड़। वाह। एर दोवड़ो होई लुळन बोलियो, अंदाता, एड़ी बात म्हारे मुंडे निकळ गई जको थे माफ करजो। वाह। अर भाईड़ा, मूंडो है जको म्हारे भाड़े थोड़ी लायोड़ो है। हाँ। जको मैं धणियां ने एड़ो कुबोल केऊं। हाँ। आप बड़भाग्यां रो तो काम ही आराम करण रो है। वाह। लारले भोम में थे लिखान आया जणा थाने रावळे में जलम मिलियो। वाह। ठिकाणे में जलम मिलियो। अन मैं म्हारे करमां में जो ओ आपड़नो करणो थुड़नो म्हारे तो भगवान ही लिख दियो। हाँ, आपणे। हाँ, आप श्री मुख फरमायो नी, वाह। बो मैं आपरी दया हमजूं। हाँ। पण ठाकर सा, हाँ, फालतू फोकट रो धान म्हारे जोईजे को। नी पचे अपन। ठीक है, नी पचे, मैं तो म्हारे हाथूं खड़े निपजावां नी। वाह। जणे ज म्हाने बो पची। हाँ। आ कह्यो उण टेम रे मांयने ठाकर साहब री आत्मा चौधरी रे खन्ने आई। हाँ। अर केवण लागा के भाई, खाली थोथी दया मया हूं कीं वे को नहीं। चौधरी, मैं तने करन बताऊंला। हाँ। बिना बायां थारे खेत में हमकाले देख ले, 2000 मण तो बाजरी। हाँ। लारलो धान अलग, बिना बायां निपजान बताऊं बेटा बाप, इण वास्ते तो म्हारी आत्मा सुरग ऊं पाछी आई है। हाँ। थने खेतां रे हामी मूंडो ही करणे री जरूरत कोनी। ओहो। अरे बैठा बैठा थारे 2000 मण बाजरी हाथे लाग जाई। हाँ। अर थने म्हारी है नी जको बात रो विश्वास करणो पड़ी। हाँ। अर थारे कोठियां भरूं जणा थने नेचो वेई। हाँ, ई गोविंद। हाँ भाई, थे करसाणी लोग हो। हाँ। एक आराम रो सुख झेलो तो खरी। हाँ। थाने ठा तो पड़ी के हुक के भाई होणो होरो है, दोरो है। हाँ। अर म्हां तो भाई पीढ़ियां हूं जको हूते ही आया। चौधरी कह्यो, हाँ ठाकर साहब, म्हां तो पीढ़ियां हूं दुख झेलतो आया। हाँ। म्हारे हुमनाल नी बैठे। हाँ, अबे कोनी। अब एड़ी बातां करी जण रामचंद्र जी चौधरी गतागत में फंसगो। ओहो। हमें ठाकर साहब ने कांई केवां, कांई नी केवां। हाँ। अर नी तो बिना कमाई री बाजरी लेवणी चावे। हाँ। अर नी भूत रे आगे घणो बात करणो ही चावे। हाँ, वो आप ठा के आत्मा बिमर गी वे तो रुलान बाय दे। हाँ। हैं? हाँ। हाँ। अन जे खीज होगी वे, हाँ। तो चौधरी ने ठा पूरी गवाड़ी रो ई मामलो गड़बड़ कर दे। हाँ, हम तो। हाँ, थोड़ी देर तांई होच विचारियो। वाह। पछे चौधरी कह्यो, अन्नदाता, आपरी जे दया वे नी, हाँ। तो आखा तीज रा हुगल तो विचार लूं। वाह। भाई, खेत में आयो हूँ। हाँ, विचार लो। ठीक है, खेत में मैं आयो, हुगन तो विचारूं, धान चून जमानो केड़ो वेई, केड़ो नी वेई। हाँ। का ठाकर साहब बोलिया। हाँ। के भाई, मरिया पछे तने हापरत दर्शन दिया मैं। वाह। इण हापरत दर्शन रे मांयने भळे तू हुगन पाळे, हुगन कांई बाकी रिया? हाँ, हाँ, हाँ। इत्ती गांव री प्रजा है, मैं आज तक किणी दर्शन दिया को नहीं। अरे थने खेत में आवते ही ठाकर साहब रा दर्शन होया, भळे केड़ा हुगन करी रे। वाह। थारे 2000 मण बाजरी अकरे है, तू बोली आजू पाना में लिख ले। हाँ। घरे जातो रे, हाँ, हाँ। माचो ढाळ दे। हो जा। अरे नेचो हूतो नींद घुरा। थने भाई खेत हामी देखण री जरूरत को नहीं। ए नी खेत में हमणी जरूरत है। वाह। तो साहेब बातां करी, ठाकर साहब री आत्मा है जको भावे नी मानिया। हाँ, हाँ। तो चौधरी खेत रे मांयने आपरो कसीरो अर चिगदो दिया बिना ई आपरो पाछो रवानो होगो। वाह। हमें खेत बावणो वे तो हूड़ करे। हाँ। ठाकर साहब तो बिल्कुल ना दे दी। वाह। अर चौधरी कह्यो, देखां नी भूतां पलीतां री करामात तो देखां। हाँ, हाँ, तो तुम्हारे लो। हाँ? हाँ, हाँ। निपजा सके कि नी निपजा सके? हाँ, करामात। ठीक है नी? हाँ। ए जाणा भाई, आरे वास्ते, आत्मा रे वास्ते कोई काम दोरो थोड़ी है। हाँ। आत्मा तो मिनची हूँ धान बणाई दे। बणा दे। यार, 2000 मण बाजरी निपजावणो वादो करियो है। हाँ। तो जाणा अवश्य ही हमकाळे अपणे 2000 मण धान वे। हाँ। ए ठाकर साहब वादो पूरो करी। वाह। पण तो चौधरी रो मन है नी घणो राजी नी हुयो। हाँ, वो कह्यो बड़ा बिना कमाई करिया, बिना मेहनत करिया, आपां खावां नी। ओ धान कीकर ठाकर सा कनूं कबूल करां? हाँ। ए जको कहे कि नहीं भाई चौधरी, मैं थारो फर्ज उतारण आयो। हाँ। हमेशा चौधरी रामचंद्र जी घरे गियो। वाह। अन घरे जान घर री धणियाणी ने बात बताई। हगळी बात मांडन बताई रे, के बात चौधरी रे घर री धणियाणी। वाह। बात सुणते ही बिमरी। जाणे नागणी पूंछ रे माथे पग दियो है। वाह, बिमरणी। अर बोली, सा नी चाहिए आपणे बिना कमाई रो एक ही कुदाणो जोईजे को। कमावां जको दाणो और बिना कमाई आवे बो है कुदाणो। कुदाणो, बिल्कुल कुदाणो ही। हात पीढ़ियां लगा आपणे को हुळियोड़ो। हाँ। अर आपणे को ओ है जको हात पीढ़ियां तक रो हुळियोड़ो पणो मिटे को नहीं। लुगाई कह्यो, आपणी आवण वाळी हात पीढ़ी खराब हो जा। हाँ, हुळियो। जेड़ो फोकट रो जीमतो। नहीं जीमा। इण पीछे तो भूखा मरणो ठीक है। वाह। जाट रा बेटा, हाँ। मेहनत करन काम अपन फ्री फोकट रो लां को नहीं। अन बिना एकदम घराळी ने रीस आई। वाह। रीस रे मांयने बिने हंसी आयगी। ओहो। और केवण लागी, ओ थाने इता तो भोळा नी जाणिया। यूं कीकर होया थे? घराळी कह्यो, थे इता भोळा हो? हाँ। घरो कियो, चौधरी कियो, कीकर? हाँ। के ठाकर साहब, जीविया जिते तो आपां ने एन कोई काम है जके ने मांयने हूक दियो को नहीं। एन मरिया बांरी आत्मा आपणे माथे इतनी मेहर कीकर करी? हाँ, कीकर है या? थे भला विश्वास करो। ओहो। मैं तो भाई अपने में विश्वास करूं को नहीं। क्यों चौधरी बिची घर री धणियाणी होशियार ही। हाँ। उणने ठा ही। हाँ। एन ठाकर साहब जिको चौधरी वो आपणे को मस्करी करने आया। हाँ। ठीक है नी? वाह। लुगाई कह्यो सा, थाने विश्वास वे जा। मने नी। मने नी वे। चौधरी कह्यो, बेटी री बाप, भूत रे आगे तो केड़ी केड़ी धींग वे नी। हाँ। जका नी भोळो बणनो पड़े। हाँ। क्यों उणी ताकत आगे आपणी ताकत चले कांई? हाँ, नी चले। भाईड़ा, बात तो म्हारे घणी चौधरी कियो बरे नी पड़ी। पण बात बैठे को। पण हम आत्मा आगे जोर कांई करूं? को वे नी। अरे खीज चढ़ाया मोटियार काठी बैठे रे जेकी जोखो वेगो। ओहो। तो इण खातर पछे आपां करां कांई? करो कौन? इण वास्ते मैं नीची नाखी। हाँ। छोरो मोटियार रेगो। हाँ। अर आत्मा वे जकी तो बेटी हरड़ाटो ठोक दे, छिया पड़ जा नी। हाँ, भाई। तो ही रुड़ान बाय दे। ओहो। जणा घर री धणियाणी मने करूं कांई, टाबरां तकी घरां तकी डरनो पड़ियो। डरनो पड़ियो। अर बेटे री जोखा री बात सुणी। ओहो। एन के चौधरी लुगाई ने थोड़ो डर लागो। हाँ, हाँ। एन मोळी पड़न केवण लागी। हाँ। के मने भरोसो तो कईं नी है। हाँ। पण सता जोग अगर कोल बरे पड़ी जावे नी, हाँ। तो आपणे एक ही दाणो घरे नी राखणो। वाह। हगळो गरीब में, गुरबा में, गौशाला में। भेंट कर देणो। हाँ, दान कर देणो। अपन नी लाणो। पण फिरी रो 2000 मण धान निपजोड़ा आत्मा रो घरे नी राखणो। वाह। आधी बाजरी तो आपां कीं के परा, हाँ। ए ठिकाणे ताल के कर देवां। वाह। कंवर साहब ने कह देवां, साहब, मैं देवां आधी 1000 मण, हाँ। आप आपरे हाथूं गरीब गुरबा ने बेंच दो, वाह। कबूड़ा ने उछाळ दो। हाँ। अर आपां जाणां भाई आपणे 1000 मण ही हुई। वाह। 2000 मण देई नी? हाँ, 1000 मण। 1000 मण भी आधी धर्म पुण्य कर देवां नी। हाँ। जणा इतो आपणे दोष लागे को नहीं। ठीक है नी, इंद्र भगवान ही कोप करियो है। हाँ। अे धणी लुगाई ज्यूं त्यूं करन आपरा मन ने हमझायो। वाह। पण उतरते आषाढ़ इंद्र भगवान री भळे मेहरबानी हुई। ओहो। अणा भळे परणाळ रे मुंडे पाणी पड़ियो। ओहो। अर बादळा तो आपणे को ऐसा ज्यूं थमणो नाम ही नी ले। हाँ, बरे ही बरे। कई दिनों जमीन रे माथे बरसात बरती री। ओहो। एन लोग बड़ा कोडाया, आप आपरा हाळ न हाल न हमें तैयारियां करण लागा। ओहो। अर खेतां में लोग भीड़ हुया है। हाँ। अर गांव चौधरी में ढबीजियो को नहीं। ओई नागौरी बळदियां री जोड़ी ही जको बढ़िया जोत। हाँ। अर भीड़ हुयो न भीड़ वेती वेळा हळिया ने आपणे को भोळावण देवणी भूल गो। वाह। चौधरी आगे हळी राख्योड़ा। हाँ, बाने। हाँ। हमचो मिलते ही चौधरी कियो मैं खेत में जाऊं। हाँ। अर हाळियां ने कियो थे हात आठ एक जोड़िया। वाह। हात आठ एक हळ बीज लेन आ जाजो। हाँ। हाळी कह्यो सा जावां। हाँ। अब उण टेम रे मांयने चौधरी खेत में गियो। वाह। एन आगे आगे ही खेड़ी रे हेठे आत्मा तो ऊभी जी। तैयार। अर चौधरी जवाला करिया। हाँ। एन ठाकर साहब री आत्मा पूछियो। हाँ। के रे चौधरी, हाँ। तने मैं इतो बरजियो। हाँ। अर भाई तू हळ क्यों जोत लायो रे? ओहो। म्हारे कह्या रे माथे तने बिल्कुल विश्वास भरोसो ही नी हुयो। हाँ, हाँ। एन बळदां ने ढाब चौधरी केवण लागो, नी बाबूजी, इतो म्हारो कांई ठरको। हाँ। देखो आपरे कह्या रो मैं भरोसो करूं। हाँ। म्हारी समझ समझाया पछे एड़ी बिरखा बाबूजी नी हुई। हाँ, हाँ। आज तक एड़ी बरसात नी बूटी। वाह। एन मैं सोच्यो भाई हाथा कमान खावां नी। हाँ। तो वे दाणा ही आपणे है जेको भाई दियोड़े गिणीजी। वाह। बाबूजी मैं हाथूं बाऊं नी, तो ही मैं आ ई होचूं के भाई है मने दान हमकल ठाकर साहब री आत्मा ही दियो है। हाँ, आत्मा रो ही है। अर मैं आछी अर्ज करूं, हाँ। कि आज दिन ताई निकमो मैं बैठो कोनी। वाह। बरसात वेते ही काम करने वास्ते म्हारी नाड़ां नाड़ां टूटण लागी। हाँ। एन टोटका रूपी खेत में बाबूजी थोड़ा घणी लिंगटिया तो खांचणी पड़ी। हाँ, हाँ। ए लिंगटिया खांचणो कह्यो। हाँ, हाँ। एन ठाकर साहब री आत्मा माथो हलान बोलिया। ओहो। हाँ, हाँ। नहीं। ऐस ऐस तो तने खेत रे मांयने पग ही नी धरण दूं बोल। हाँ, हाँ, करी कीकर? बावणो तो घणो वे, उमरो काढणो घणो वे। पग नी देवण। खेत में पग नी देवण दूं। ए थे लोग मने नी मांय रा मांय नी। हाँ। जको थे मुंडो तो नी कहता। वाह। पण मांय रे मांय थारा आत्मा में थे मने केवता जिवी केवता। हाँ। और कहता सा देखो है तो रावळा में हाथ माथे हाथ धरियां बैठा रेवे। हाँ। आनंद करे। हाँ, हाँ। अर हमें ठा पड़ी। हाँ। हैं? खाली बैठा बैठा आनंद करणो कितो दोरो है। दोरो, दोरो। ए, तू इतरे मायने हाथी आईगो। हाँ। चौधरी, थे लोग केवो कि भाई राजा लोग तो बैठा आनंद करे। आनंद करे। थने मैं इतो बैठणो कियो जो कोई थारूं नी बैठो रहीजे, राजा लोग बिना काम काज किता दोरा बैठा रहे। हाँ, बेटी रा बाप, दाद तो म्हाने दे। हाँ, हाँ। जको रियासत म्हारी है जको बस फूकता। हाँ। अर मूंडे री माखी नी उड़ावां, बे आगे नौकर चाकर ऊभा बे उड़ावे। वाह। हैं? हाँ। अर ओ तो भाई विया ई करे दुनिया रे मायने, किणी मिनख ने आपरो दुख, हाँ, अर दूजा रो सुख घणो लांटो लखावे। खुद रो दुख और दूजा रो सुख घणो लांटो दिखावे, बो तो दूजो रो सुख ही घणो वेला। हाँ। तो चौधरी, घणा रंग तो है म्हारी छाती ने। वाह। देखो बोला बोला बैठा रेवां। हाँ। राज करणो कितो दोरो है। दोरो। ए इतो दुख झेलता रेवां। हाँ। अन एक निस्कारो ही बारे काढां को नहीं। उण टेम रे मायने ठाकर साहब री आत्मा आगे चौधरी री दाढ़ निकली। ओहो। अन आयो जिमी बीने पाछो गाम में जावणो पड़ियो। पाछो। नी हूड़ा बाड़ करण दियो, नी एक ही भले हळ रो लींगटो खंचण दियो। हाँ, हजी गयो। बाकी अगली कांकड़ रे मायने तो हळ जुतियोड़ा। हाँ, हाँ। अरे सुरंगी खेती वे। हाँ। पण गांव चौधरी खेत पड़ियो ताल रे वे ज्यूं आपणा को। ए ज्यूं रेत जम्योड़ी पड़ी। ओहो। अन गांव चौधरी ने किणी ने बात नी बताई। हाँ, हाँ। जणा जणा रा खेत देखतो चौधरी अठी उठी फिरे। वाह। मन में घणो विचार करे, पण ठाकर सा तो हळ जोतण दे को नहीं। लोग बाग ई खेती नी करण सारू अर अठी उठी री बातां घणी पूछी। वाह। पण चौधरी आळा टोळा कर देवतो। हाँ। पण किणी नी कह्यो भाई ठाकर सा री आत्मा म्हारे ती भी 2000 मण धान निपजाई दे। हाँ, कह्यो कोनी। हाँ, मैं कहने भाई, हाँ। अब दूजा खेतां री बाजरी देखे। हाँ। ए लीली छम लागोड़ी। हाँ, हाँ। अन चौधरी आळो खेत बड़ो भुरंगो लागे। हाँ, पड़ियो था। कि बिना बायोड़ो बीड़ो तो थाने एड़ो ही लागे। हाँ, कोनी लागे। हमें रामचंद्र जी, चौधरी करे तो करे कांई। हाँ। अर भंवतो भंवतो भळे आपरे खेत में गियो। अरे, हाँ। अर आत्मा तो आगे ही ठाई है। ओहो। खेजड़ी छोड़े ही नी। आगी ठोड़। ठाकर साहब माथे नजर पड़ी, चौधरी कूक्यो। ओहो। अन्नदाता, आखी कांकड़ में हरियाली। हाँ। अरे लीली छम हुयोड़ी बाजरी। हाँ, हाँ। किता खेत हुरंगा लागे। हाँ। अर बिना उगिया बाबजी नेपो वे कीकर? थां उमरो ही नी काढण दियो। हाँ। मैं बाय लेतो तो कांई थारी दया हूं 1000 मण री जगह थे 2000 मण निपजाई देता। हाँ, कर देता। अब खेत में दाणो ही नी नेक्यो तो 2000 मण धान निकली केमूं? वही कीकर? भाई, हिटियो ही नी भाई, तो सीधो जमी मूं तो दाणा चौधरी कोई निकले को नहीं। ठीक है नी? हाँ। अर बाबजी म्हारे कीं बात दिमाग में नी बैठी। हाँ। के ठाकर साहब री आत्मा हंसन बोलिया। हाँ। के बेटी रा बाप, बीज परो तो नेपे लेवणी। हाँ। ए तो है मिनखां रा काम। हाँ। मैं हां देव जूण रा। हाँ। ठीक है? ए देव जूण रा तो मन करते ही लाख मण रो ढिगलो एकणाती कर दे। हाँ। आत्मा ने कांई भार है? की भार कोनी। भाई, आत्मा खत्म होया पछे देव जूणी हुया करे। देव जूणी बात। ठीक है नी? तेवड़ जी तो कर सके। भूत तो एक शब्द है। शब्द है। असली तो भूत कह्या करे अपणे जिको पंचभूत। मल पंच ज्ञान इंद्रिया है। हाँ। पांच कर्म इंद्रिया है, अने पंचभूत कहवे, पंच तत्व ने पंचभूत कहवे। हाँ। बाकी आत्मा जिको खत्म हो जावे नी, पछे बा देव जूणी गिणीजे। देव जूणी हुए बा तो। ठाकर साहब कह्यो, मैं देव जूणी में हां। देव जूणी चावे तो तू तो 2000 ही मण बाजरी करे। बिल्कुल। चावे तो लाख मण रो ढिगलो कर दे। हाँ, लाख। ए थां लोगां ने कोई है नी। अनुमान नहीं है। जको कणाई ली रोयड़ो विया टाळ नेचो वे को नहीं। अन इतो थने पालियो चौधरी, तो ही तू थारा लखण छोड़िया को नहीं। मैं इतो कह दियो, ऐस ऐस को म्हारी तरफ चौमस चौमस से हुतो मौज कर। मौज कर। थने कीं करणो काम नी, घरे बैठा ने 2000 मण बाजरी मैं देऊं। वाह। पण तू तो माने को नहीं। जणा चौधरी मोळो पड़ केवण लागो। हाँ। के खेती रा हगळा कळाप करिया। हाँ। अर दाणो ही हाथ नी लागे। वाह। तो म्हारो मन आप ही बाबजी समझ जावतो। हाँ, हाँ। खेती कर लेतो पछे दाणो नी बतो नी। हाँ, तो समझ जातो। तो जीव म्हारो झेल लेतो। हाँ। पण लींगटी नी काढी, 2000 मण वे ही करतो। हाँ, आप म्हारे जचे क्यों? ओ बाबजी थे किते ही को देव जूणी, पण म्हारे जचे को नहीं। पण बिना कमतर खेत अडोळो पड़ियो। हाँ, हाँ। आ बात काळजा में तीर लागे ज्यूं लागे है। हाँ। ए रंदाता, अजे घणी पाछत कोई नी। हाँ, भाई तो लार मजे। ठीक है नी? हाँ। पाछे धान तो काती सब साथी है। हाँ, हो जाए। एन मैं खेतर रे मायने बापजी हरियाली जे जो देखणी चाहूँ। हाँ। खेत में हळियो जोतणो चाहूँ। हाँ। एन मने लागे के खाली बैठा बैठा तो मैं पागल हो जाऊं। हाँ, हाँ। के ठाकर साहब री आत्मा डगडगासी। हाँ। एर बोलियो, हाँ, हमें ठा पड़ी। हाँ। के थने आराम हूँ आंधो कम दुनिया रे मायने कीं नी है। हाँ। पण थे लोग पहला एर म्हाने देख परा एर किता भुटता। हाँ। थे किसान म्हाने राजा लोगां ने राजगादी माथे बैठता देखता थे किता कळपता, देखो आपां तो रात दिन दौड़ां। हाँ। ए जो आपण माथे बैठा हुकम चलावे, राज करे। राज करे। तो चौधरी थुड़ना हूँ बत्तो कीं सुख है को नहीं। म्हां जको बैठा रां नी बोला बोला। हाँ। राजा लोग गादी माथे म्हारो जीव जाणे। जीव जाणे। ठीक है नी, थे तो अठी उठी फिरो गिरो जणा शरीर सही रहे। वो है वो अब एक जगह बैठ चौधरी राज केवड़ तो ही बड़ो दोरो है। ठाकर साहब कियो दोरो है। हाँ। तो चौधरी एर घणो ठाकर साहब विवाद करियो कोनी। हाँ। पण आपने को चौधरी मन नी मानियो। हाँ, हाँ। एर चौधरी ने एक चामी ठाकर सा काढण दी को नहीं। अब लोगां री बाजरियां वगत रे माथे निनाण आई है। वाह। अरे हळी बूंटे बूंटे आपने को। हाँ। अरे बूंटा बंधण लागा बाजरियां रा। अरे। अब खेड़ियां माथे लोग छींका घालिया है। हाँ, हाँ। अर गांठा फूटन कळियां फूटी। ओहो। जो ला लेवती बाजरियां जाणे धरती ने अधर ऊंचाई लेवे। वाह, वाह। गांव चौधरी आपरा बुरंगा खेत देखे। ओहो। तो काळजो चौधरी रा धपड़का उठे। धपड़का उठे। एन बारंबार बिने खेड़ी रे कने जावे। भले। एन ढक से लट्टा पोरियां करे। भले है। पण देव आत्मा तो माने को नहीं। उमरो ही नी करण दे। हाँ, हाँ, के नहीं। चौधरी घणी कळजळ करिया, घणी दांत पीसिया। पण बगायो को। पण कह्यो, भाई, मैं तो थां लोगां रो तुमार जोवणो। वाह। हाल तो बिना कमाई री नेपे। दे हो। एर हाथ नी आई उण पहला ही। एर चौधरी तू तो हाई त्राई करण लागो बेटा बाप। हाँ। एर ओ काम होरो है को नहीं। आ तो ठाकर साहब कह्यो, म्हां लोगां री जो बजर छाती है। हाँ। जको पीढ़ियां दूजां री कमाई पचावां। हाँ। थारूं तो एक साल ही बैठो रहीजे को नहीं। हैं? एर म्हां इता पीढ़ियां बैठा ना कदी निष्करू ही नी नाख्यो। हाँ, हाँ। चौधरी कह्यो, बाबूजी, 1000 वेळा कान पकड़ूं अंदाता। हाँ। 1000 वेळा हाथां नी ठाली बैठणा पीछे तो भाईड़ा, एर जीव तो बळणो हवळ है। हाँ, हाँ। मैं तो आप रियासत सूं घणा अपखुशी हां। हाँ। एर दिन है जको आप लोगां री छाती ने जको आप है जको बैठा रे। हाँ। एर ई प्रजा ने केवटो। हाँ। म्हारूं कर सूं तो एक दिन ही बिना फालतू बैठो रहीजे को नहीं। जणा ठाकर साहब कह्यो, हाँ। के जद वे लोग पीढ़ियों, हाँ। एन म्हाने खाली बैठा अणगिणत कमाई खावण रो दुख दियो। हाँ। एन म्हाने जाणे जिता फोड़ा घालिया। वाह। तो एकर मैं ही भाई दुख देवण रो होच लियो। हाँ। ठीक है? हाँ। के मैं दुख भोगूं, हाँ। पण चौधरी ने सुख देऊं। सुख देऊं। पूरे चौमासे खेत रे मांई भळे काम ही नी करण दूं। हाँ, हाँ। एर तू तो एक बार में कुकर मचाई दियो। हाँ, हम कहूँ। हैं? हाँ। नित बरजूं तने तो ही तू नाना खेत रे मांई ने आवे। हाँ, जी वटे। हाँ। हमेशा चौधरी तो आपने को एर कावड़ चक्री चढ़गो। वाह। खेत जावे तो बा आत्मा तैयार। हाँ, हाँ। ठीक है? हाँ। एर नी आवे, एर घरे आवे, तो घरे तो एड़ ने जकनी पड़े। वाह। चौधरी ने। हाँ। क्यों खेत में उमरो ही कोनी। हाँ, तो जक पड़ेगा। होचे धान आई कठूं। हाँ। एन उने जीवता जीवता खेत कोरा रहेगा। वाह। लोगां रे खेतां रे मांयने है हिटिया पाका। ओहो। ए लाम जूम बाजरियां, ऊंट चढ़ियो मिनख नी दिखे। वाह। गांव चौधरी रो खेत जको पड़ियो मतीरा री खुपरी वे ज्यूं। वाह। बड़े कोई गारा थोड़ा घणा तिनकला। नहीं, धीमा होई। हाँ। एन बस्ती रा लोग गांव चौधरी री हमें अगला मिस्करियां करण लागा। वाह। एर चौधरी ने खेतां भटक्यां टाळ सांति मिले कोनी। हाँ। जावे जिती वेळे आगे आत्मा खेड़ी हटे तैयार। हाँ। एर चौधरी पग पकड़े रे ठाकर साहब रे पगां पोतियो मेले। हाँ, मन एर अंदर तो अब की करसण करिया। वाह। एर आईज खेतां रे मांयने 2500 मण बाजरी वेती म्हारे। वाह। ए जमानो बढ़िया है। हाँ, हकरा बरसात। जे चौधरी कह्यो थां नी पालो, हळ खड़ दूं नी, तो ठाकर साहब म्हारे 2500 मण बाजरी होती। एर 50 बरसां में एड़ो जमानो नी वियो। ओहो। एर बाजरी तो जाणे पताळ फोड़न ऊंची आई है। वाह। लोगां रे खेतां एड़ा धान मच्योड़ा देखूं नी। हाँ। जणा म्हारी आत्मा में तीर पार वे। हाँ। अर मने ठा नी पड़े के भाई हुको खणक खेत तू कीकर नेपो देवो थां। हाँ, मने नी के। एन हाल ही आपरी इंछा वे नी ज्यूं वे जावे। वाह। अर हगळा सूं सिरे खेत म्हारी बाजरी रेवे। हाँ। अर आप फरमावो तो हाल ही बावजी। वाह। अर घणी कीं जेज हुई को नहीं। अजी कीं कीं वे सके। वाह। अर मने करण दो। हाँ। नी बावजी, मने रात उतरने नींद नी आवे, रोटी नी भावे। ओहो। ठाकर साहब कह्यो, नहीं भाई, इण बार तो सीधी भाकरियां भरीजेला। हाँ। हैं? हाँ, हाँ। इस साल तो चौधरी थारे सीधी ज भाकरियां भरीजी। हाँ। 2000 मणी म्हारी गारंटी। हाँ। अर तू म्हारो परचो देख तो खरी। वाह। के देवमणि आत्मा कांई कांई कर सके। हाँ। अब चौधरी पगां में माथो निवान बोलियो, बावजी, हाँ। जे परचो बतावणो वे तो खेत में बतावोगा नी? हाँ। हैं? खेत में। हाँ, खेत रे मायने मोटी बाजरियां बधान बतावो। वाह। मोटो पचावो लगान बतावो। हाँ, हाँ। मोटी मोटी धान री ओगियां लगान बतावो। हाँ, हाँ। जको मैं देख लेऊं। हाँ। एन थां तो तुरत ही आपने को आदत पोख लूं, मैं ही बचे पुंजड़ियां ने भेळी करूं। हाँ। पसीना टाली कमाई वास्ते बावजी, मने तो बिष जेड़ी लागे। वाह। अर दोई ठोड़ में तो 1000 मण रे मायने राजी बाजी। हाँ। अर पण कीं काम करिए, मने छाती माथे भाकर ज्यूं लखावे बावजी, करूं कांई? हाँ, भार लागे। हाँ, चौधरी रो जमारो रेगो, बैठा ने आवड़े कोनी। हाँ, हाँ। तो आत्मा आपरा वादा रे माथे अड़ियोड़ा। वाह। अर चौधरी ने काम करण दियो को नहीं। जणा आत्मा कह्यो, तू राजी वे तो 2000 मण री ठोड़ जे थारे 4000 मण कर दूं तो? हाँ, हाँ। पण थने काम करण रो नाम ही नी लेण दूं। वाह। अर तू जाण जे चौमासे भाई मांदो पड़गो, माचो झिलगो। हाँ, आई जे। चौधरी कह्यो, हाँ बावजी, हाँ, हाजो हुरो। हाँ। एन मांदो हुनी बात कीकर होचूं? हाँ। ठाकर साहब कह्यो, 2000 मण राजी नी वे तो बधान थारे 4000 मण कर दूं। वाह। तू आज एक 4 महीना बीमार पड़गो, माचे माथे हूतो। आज होण दे। चौधरी कह्यो, ठाकर साहब, टळे भगवान, हाजो निरोगो। एन बीमार कीकर होच लूं, म्हारे मन में म्हारी उल्टी क्यों विचारूं? हाँ, हाँ। मुंडे में रामचंद जी चौधरी घरे गयो, बड़ो आवणो दूमणो। ओहो। अर किणी बात में चौधरी रो मन नी लागे। जणा घर री धणियाणी बीने बिलमावणे वास्ते कोतक करती बोली। हाँ। के सा ठाकरां री आत्मा है नी। हाँ। एन कांई आपणे को, एन खलका रे लाटां ऊं बाजरी उचकान लान आपणी बखारी भरी कांई? हाँ। हैं? हाँ। अर परचो बतावणो वे तो पछे ढील क्यों करे देव आत्मा? हाँ, हाँ, तो आजी। हाँ। हाँ। एन बाने तो भाई निपजावणी पड़े को नहीं। चौधरण कह्यो, आत्मा तो चावे ज्यूं कर ले। हाँ, तो चौधरी रो मन आपणे को बिलमावणे री बा नी जाणे जेड़ी जेड़ी धके बातां केवण लागी। हाँ, हाँ। के थे फिरता क्यों कळपो? हाँ, बिलमा। हाँ, अर थारो नी मन मतो थी। तो इण बाजरी रो एक दाणो ही हांडी रे मांयने नी छाडूं। वाह। अर कबूड़े ने उजाळणी कबूल है। पण और नी लाऊं। पण थारे मन परवाई रो मैं घर री धणियाणी को कोई काम करूं को नहीं। भाई बिना मेहनत जे 2000 मण मिल जाई नी, हाँ। तो आपां पुण्यार्थ कर देवां। हाँ। पण बिना परसेणी री आपां कमाई घर में राखां को नहीं। तो चौधरी रे काळजे एक बात भाला री अणी में नी। वाह। ज्यूं खटकी। हाँ। के आखे चौकड़े रे मायने इंद्र बाबा री एड़ी मेहर वी। वाह। अर उण खेत रे मायने अणगिणती रो ताल ज्यूं सपाट पड़ियो है। ओहो। आज उण रे खेत रे मायने छिवरियां रा भाखर लाग जावता। वाह। अर हिन खोड़ा वे जेड़ी बाजरियां निपजती। हाँ। चौधरी घणी अकरी अकरी बातां करी, घर री लुगाई। हाँ। घणी अकरी अकरी बातां करी, पण धणी रो तो मन लागो को नहीं। दूजे दिन वो भळे आपणे को अर बावळो वे परो खेत गियो। वाह। अर ठामी खेड़ी अठे ठाकर साहब री आत्मा हुई मुळके। हाँ, आगे दौड़। अर मुळक'र सामी आ'र कह रे चौधरी, आज तो थारो मुंडो घणो उजळोड़ो दीसे। वाह। कांई बात हुई? चौधरी कह्यो, बावजी, आप तो घट घट रा बासी हो। वाह। देव आत्मा हो। हाँ। अर म्हारा मन री लाज आप कांई छानी है। वाह। हाथ जोड़ अर्ज करूं। हाँ, हाँ। के आप बाजरी बखारियां अर लगती नी पुगाई। अर अठे खेत रे मायने जे हिटियां रो ढिगलो कर दो तो? तो, हाँ। हैं? वो कर दो हैंगो। तो भाई गहणो उपड़नो दुख करनी। ठीक है नी, थोड़ो घणो तो कीं तो मेहनत करूं, कीं तो शरीर हाडका दुखता रही। हाँ, इने खातर आयो। जणा आत्मा कह्यो, चौधरी, सोच तो थारी है जको बहुत बढ़िया है। हाँ, हाँ। पण पोढ़ियां पोढ़ियां म्हारे हाडकां रा कांई हवाल विया वेला। हाँ। मां की भर उमर भर हूता रिया, ठाकर साहब कह्यो। उणरो कहूँ भाई। तू 1 साल ही नी हू सके, जण म्हारा हाडका हूता हूता रा भाई किता दुखिया रे। हाँ, दुखी जा। म्हां तो कदी नाक में अण नी घालियो। अर तू इतो आराम हूँ हाथी आयगो। हाँ। चौधरी कह्यो, अन्नदाता, आप बड़ भाग्यां री बात न्यारी है। वाह। अर मैं तो मरिया पछे काम करणी चाहूँ। हाँ, हाँ। अन आपरो जीवूं जिते गुण नी भूलूंला। वाह। अर आपने धूप खेऊंला। हाँ। अन मने कीं न कीं काम करणे री थे इजाजत दो बाबूजी। चौधरी कह्यो, म्हारूं बैठो नी रहीजे। जणा ठाकर साहब री आत्मा कह्यो, एकर जिका नटगो नी। वाह। जको नटगो भाई, इण मुंडे हूँ दूजो हुंकारो हमें भरीजे को नहीं। इती बात नी टळती नी। हाँ। तो म्हां बड़ भाग्यां रे दुख री थाने कांई ठा पड़ती रे। वाह। हैं, तू तीजी तीजी चौधरी बात होची मत। हाँ, बात तो हक। हाँ। बाजरी वे थारे पड़ रा डोला वे नी। हाँ। जेड़ी बाजरी बगसूं, तू होच मत कर। ठाकर साहब कह्यो, पड़ वे नी। जेड़ी। जकी ने आंख्यां रे जेड़ी बाजरी। हाँ, चिणकी। हाँ, चमकीली वे, तू डर मती। वाह। अब चौधरी जोर कांई करे, बोलो बोलो गवाड़ी कानी बहीर वियो है। हाँ, हाँ। अन घर री धणियाणी राजी करण रे वास्ते घणी बातां करी। हाँ, बातां के तैयार। पण हगळी अकारथ गिवी। वाह। 3 दिनां ते चौधरी छाजणे मांयने आमणो दूमणो बैठो रियो। वाह। चौथो दिन भळे उणी ज खेजड़ी रे ठाये पूगो। वाह, भळे। हाँ, माथा रे दिन चढ़ियोड़ो हो। ए ठाकर साहब, तो खेजड़ी आळो ठायो छोड़ियो को नहीं, उठे। चौधरी जवाड़ा कर। हाँ। अन आपणे को लगतो ही केवण लागो के अन्नदाता, म्हारी आ बात नी मानो नी, तो मैं आपघात कर मर जाऊं। वाह। लोग बाग तो गाडियां रे मुंडे भर भर बाजरियां ले जावे। हाँ। अन म्हारे जको पछे कह दियो कीं है को नहीं। हैं? के लोग बाग तो गाडियां रे मुंडे बाजरी भरन ले जावे। हाँ, म्हारे कने है कोनी। अर बाबूजी, गाडियां भरियोड़ी देखी, म्हारे तो लाई लाई लाग गई। कांई जमानो वियो है। ओहो। अरे जाणे बिरखा रे मीस तो मोती वे नी। जकां रे हंचे बाजरी ने उतारी है। वाह। मोती वे नी जेड़ी। हाँ। अन आप अठे ही आपणे को थाळी मांड। अठी थाळी मांड दो खेत में। हाँ। बाजरी रो ढिगलो कर दो। हाँ जी। अन बापजी, गाडियां जोतण रो अधो काम म्हाने करण दो। जको खेत रे मांयनूं भाई गाडियां भर भर धान ले जाऊं। अर गांव रे लोग देखी, हाँ भाई चौधरी री लाटो काढ़ियो तो है। खेत में जी थाळी बणाई, अर थां मंचियों भर दो 2-2.5 हजार मण री। हाँ, हाँ। कम कम दूंकारा ऊपणा गाडियां भर भर घरे ले जावां। हाँ। कीं तो काम करणो मौको मिली। हाँ। आ बात राम जी कही है। वाह। अर अब की ठाकर साहब री आत्मा चौधरी री आ बात सुण परी। अर घणी दूर तो डग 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 हंसिया। वाह। अर हंसता हंसता ही केवण लागा के चौधरी, इण दुनिया में बावळा घणा ही देखिया, हाँ, पागल घणा ही देखिया, हाँ, हाँ। पण थारे जेड़ो पागल आज तक निंगे आयो को नहीं। कह्यो, क्यों बाबूजी? हाँ। ठाकर साहब कह्यो, क्यों थने विश्वास वेगो? हाँ। के कोल मुजब थारे बाजरी है जको मैं परकाई देऊं। हाँ। ए बेटा बाप पागल, जीवियो जिते ही थां लोगां ने फोड़ा घालिया। हाँ। तो मरिया पछे थां लोगां ने भाई मैं सुख कीकर देऊं रे? हाँ। आ बात थारे अकल रे मांयने कीकर नी आई? हाँ, जची कोनी। जे चौधरी ओ कोल नी करतो नी, तो तू करसण करिया बिना मरिया ही नी रेवतो। रेवतो। मानतो कोनी। हाँ, हाँ। मने ठा है के पूरे चौकला में हगळा में सिरे नेपे थारे वे। वे। हगळा रे 1000 मण हुई नी, थारे 3000 मण वेती। हाँ, हाँ। क्यों 1000 मण तो धान थारे हर साल वे। हर साल। मने ठा ही के जमानो है बढ़िया। जणो नाटो। चौधरी रे थारे जे हळ कर देतो नी, हाँ। तो 3000 मण धान पक्को हो। वाह। पण भाई आ बात मने जरती को नहीं। अन भाई इणे वास्ते नी धणी न लुगाई। वाह। हपे हपना में ज बाजरी रा हपना देखजो। वाह। हाचली तो बाजरी भळे अगले बर भली देखजो। कोई नहीं। ऐस तो लोग लुगाई घर में हुता हुता बाजरी रा, हिटिया रा, अरे लाटा रा दूं करना न गाडो भर लावना, चौधरी हपना ईज देखजे। बड़े दाणो ही पल्ले पड़ण दूं को नहीं। चौमासो निकळ गो। लोग लाटा ही काढ दिया। गाडा भर भर लावणी लागा। ए बेटा बाप चौधरी, कितो तू पागल है। हाँ। बिना बाया आज पहली निपजियो? हाँ, हैं? थने होचणो चाहिए, किती देव आत्मा वे। हाँ, तो बिना बाया, बिना ईटी तो दाणो निकली को। मैं कई लोगां रे घर में लाटो उठा उठा लान दूं तने। हाँ, थोड़ी वे। लोगां रो भाग है जेको उठा तने थोड़ी दीजे। नहीं, नहीं, नहीं। सब रे आप आप रे भाग रो निपजे। हाँ। लिखियो जितो निपजे। जितो ही। ए दूजे रे भाग रो लेन आपां किणी दूजे ने भाग रो दे सकां कोई नहीं। चौधरी होचियो रे बेटो रुळान भाई दी। हाँ, अब ठाकर साहब रे आत्मा री बात सुणी है। वाह। अर चौधरी ने दुख नी हुयो। हाँ, हाँ। बड़ो राजी हुयो। हाँ, हाँ। और कह्यो, भाईड़ा न्याल कर दिया अन्नदाता। हाँ। अब जावता न मारे दुख रो भाकर नी मिटियो। जको पूरो छाती रे माथूं उतरियो। वाह। ठाकर साहब कह रियो कीकर? हाँ। खेती हूँ तने लारे राख दियो पूरे गांव। एन मारे तो तू कणे कूंतो करियो जठे कोई में 4 मण कम करी, हाँ, कोई में 5 मण कम करी। हाँ। मैं मारी जोड़ लगाई ली। वाह। के मारी हमज आम्या पछे गांव लाटियो जठूं लेर सरगवास तक। हाँ। तो मारे जरूर 1500, 2000 मण नो घाटो दियो न मारे पाछो एक हाथे देणो हो। हाँ। जको एक शेष चौमासा में थने बातों में बिलमान राख दियो। खेती हूँ तने लारे राख्यो, तू बड़े राजी हुयो। हाँ, पाछो। एन के छाती माथूं भाकर हमें उतरियो। हाँ। एर एक दाणो ही हाथ नी लागण दियो। भले। एन मारो तू अंगे ही होच करियो को नहीं। एन के थारे एक दाणो ही हाथ नी लागण दियो। एर तू बड़े होच ही नी करियो। एन हाथे लागतो तो होच जेड़ी बात ही। धरती एर मारे परसेवा रो हाँ। घणो ठाकर सा मेल हुया करे। जीवता रेवां नी, वाह, तो घणी बाजरियां निपजावां। वाह। एन आवतो आवतो कुदाणो बचगो मारे तो। वाह। पांच धड़ी है नी जको मैं तो गुड़ बेचूं गाम में। वाह। जे बाबजी बिना निपजाया था 2000 मण दे देता नी, मैं राखतो कोनी। तोई मारी लुगाई खुली नटगी। हाँ। कह्यो सा आपां बिना मेहनत रो, बिना खून परसीना रो दाणो ही घर में लां को नहीं। बाबजी मैं तो न्याल वेगो। वाह। एर इतनी है कि भाई ऐस खेती हूँ लारे रियो। हाँ। जी हाँ, जिते घणी जमाना आई, नहीं। घणी काल आई। हाँ। एर बाबजी लिख्योड़ो नी। हाँ। ऐस कोनी भगवान अगली साल दे दी। देणो ही। पछे चौधरी हूँ जबाड़ा कर। ओहो। एन फूल री जात हळको होय। वाह। एर गवाड़ी रे कानी आपने को भीर वेगो। वाह। एन चौधरी घणो ही मुंडो पळक पळक करतो देखियो। वाह। तो जाणे जितो राजी हुयो। वाह। एन चौधरी बूझियो। हाँ, हाँ। अब अठूं खेत में। चौधरी री आत्मा वे घरे भीर। हाँ, हाँ। ठाकर साहब री बा आत्मा ठरगी। ओहो। क्यों चौधरी वांटो काढ दी जो। हाँ, निकल गो। खेती हूँ लारे राखे ठाकर साहब कह्यो चौधरी रे, हमें मारी आत्मा ने शांति मिल जाए। हाँ, शांति मिल। और मैं रवाने हूँ। वाह। आखिरी कोई समाचार कहणा वे तो कह दे। मन दिल री बात कर ले। वाह। भाई मैं उम्र भर राज करियो, तू मारे मैं मर्जीदान चौधरी उपाक बंदियो। हाँ, एनो पण बात। हाँ। हाँ। एर तू मारे जितो थोड़ो थोड़ो करन घाटो घालियो, मैं एक साल में भेळो घाल दियो। आपणो दोनों रो हिसाब बराबर हो गियो। हमें जावता जावता की बात मन में वे नी, कह दे। तो भाई बूझ ले। हाँ। उण टेम रे मायने आ बात कीवी। हाँ, हाँ। ठीक है नी? हाँ। तो आपने को कह्यो उण टेम रे मायने चौधरी कह्यो बाबजी। हाँ। एर मैं तो कुदाणा हूँ बचगो। वाह। एर घरे जाई परो न गुड़ बेचूं। वाह। पछे चौधरी जवाड़ा कर। हाँ, हाँ। एर एकदम शरीर वेगो फूल वे ज्यूं हळको। वाह। गवाड़ी कानी भीर वेगो। एर चौधरी रे घराली धणियाणी चौधरी नो मुंडो पळक पळक करतो। वाह। एर देख के जाणे जिती राजी हुई। हाँ, हाँ। एन बूझियो। वाह। के कीकर? हाँ। ठाकर साहब री देव आत्मा टूट गई। टूट गई। हैं? हाँ। जणा थे इतना खुश होड़ा, चौधरी घराली पूछियो। हाँ, ये भी संत खुशी की रहा। कियो चौधरी खुशी घणा हुया, घरे तो अजे तक एक दाणो ही पुगो को नहीं। थे खुश घणा। हाँ, हाँ। जणा चौधरी एर बोलां रे मिस मोती झाड़तो केवण लागो। वाह। के आ तो खुशी मने इण बात री है। घरे दाणो ही नी आयो नी, तो ही कोई बात को नहीं। पण मने खुशी इण बात री है। हाँ, हाँ। के ठाकर साहब मरिया पछे आपरी आदत छोड़ी को नहीं। मने तो असो यूं आवे बायड़ा जीवता जिती म्हारूं इवी मिसकरियां करता। हाँ। कई बार खेत में निनाण बिना राख देता। हाँ। कई कई बार टेम मत बया बिना राख देता। पण जातरिया नी तो ही म्हारे ठाकर साहब रे इतो प्रेम हो। हाँ। के भाई मैं देवलोक होया पछे बा मिसकरी छोड़ी को नहीं। खोळियो बदल दियो। हाँ। पण अजे तक बे गुण बदलिया को नहीं। आ कहन ठाकर साहब री आत्मा तो स्वर्ग लोक रवाने होगी। वाह। चौधरी घरे आयो है। नेठां हूँ चौधरी मांड हगळी घर री धणियां ने बात बताई। वाह। घर री धणियाणी बहुत राजी हुई। ओहो। एर बोली, सा जीवता रेवां नी। हाँ। जिते नी जको घणी लाटी करां। हाँ। एर घणे खेतां में भगवान निपजाई। वाह। एर औरां ने दियो तो भगवान आपां ने देई। देई। दूजो कीं डर है को नहीं। भगवान खैर करी नी, जको आराम रो कुदाणो टाबरां रे गळे नी उतरणो चाहिजे। वाह। आपां तो लोग लुगाई आ ई होचां। हाँ। के हराम रो एक ही दाणो घर में नी आणो चाहिजे। वाह। घर में जो कोई कुदाणो आयगो वे नी, तो चौधरियां घर गवाड़ी रो धूड़ कर दे। धूड़ कर दे। एड़ो बेड़ो दाणो घर में आयगो वे। हाँ। लोग लुगाई कियो, आपणे तो ठीक होयो भाई, फ्री रो नी आयो नी। हाँ। बहुत बढ़िया, आपां तो ठाकर साहब रो घणो घणो ओसाण मानां। हाँ, ऐसो नहीं है। हाँ, अब चौधरी ने कई दिनां हूँ आपणे को उण रात हागेड़ी नींद आई। हाँ। हागेड़ी नींद आई चौधरी ने, क्यों वो भार हळको वेगो। हाँ। न्यां तो दिल में एक भाई ठाकर साहब 2000 मण बाजरी देई। हाँ। एर बिना मेहनत घर में लेणी पड़ी। हाँ। न्यां ठाकर साहब कह्यो, मैं तो थारूं मिसकरी करी। वाह। और थने खेती बिना ऐस राखणो पड़ियो जमाने में। हाँ, हाँ। एर म्हारो हो जको फर्ज पूरो वेगो। अब चौधरी ने गहरी नींद आई। वाह। एर मीठा सुहाणा सपना आया। वाह। सपना आया तो बिने हपनो कांई आयो? हाँ। हपना में चौधरी घणो थुड़ियो। ओहो। भाई ज्यूं मैं हुई और हाँ। हळ बायो और हुड़ करियो और पछे निनाण करियो और हाँ। पछे हाथ हाथ रा हिट बधिया और हाँ, हाँ। पछे खूंटी रे पछे लाटो काढ़ियो और हाँ, घणी मेहनत पड़ी से। ठीक है नी? ओहो। एर थुड़ता थुड़ता चौधरी घणो ही परसीनो हुयो। हाँ। उण परसीना रा भगवान कांई करियो? ओहो। अमोलक मोती बणाई दिया। ओहो। वो मोड़ में हुतो चौधरी। हाँ, हाँ। एर हपना में मेहनत करी नी। हाँ, देखी। बिछावणा में भगवान मोती ने हीरा पन्ना बणाई दिया। ओहो। सुबह रे पोरा 4 बजे चौधरी री आंख खुली। हाँ, हाँ। अड़ने पाड़ो फोड़े तो चुभे। हाँ। अड़ने पाड़ो फोड़े तो चुभे। हाँ, दोनों पाड़े। दोनों पाड़े। ओहो। बे चुभता देखिया चौधरी कियो रे, ए कांई चुभे? हाँ। के उठियो। हाँ। मोड़ ऊंची ली। हाँ, हाँ। हीरा पन्ना पळ पळाट हळ हळाट करे। ए, चांदणो कर दियो। एन चौधरी कियो रे, हीरा पन्ना। हाँ, हाँ। मोड़ रे मायने। हाँ, अठे। अपणे लाण कुण घाल दिया? अठे। आ कह्यो नी उण टेम रे मायने हामी ठाकर साहब री आत्मा और देव आत्मा हंसण लागी। कियो वाह रे चौधरी, वाह रे चौधरी, धन्यवाद है थारी माता पिता ने। माता पिता ने। और भाई केड़ो ही मिनख वे नी, केड़ी आत्मा कह दे नी, हाँ। तो मरिए हळ बाया बिना रही जा को नहीं, थू कोरियो। पण भाई तू म्हारो आज्ञाकारी चौधरी हो। हाँ, को भाई। एर मैं देव माणस हुगो। हाँ। खत्म वेन पाछो आयो। हाँ। जीवता तू म्हारी कदी बात टाळी नी। हाँ, हाँ। एर पाछी म्हारी आत्मा आनी तने कह दियो चौधरी उमरो नी काढणो। हाँ। तो थारी आत्मा घणी टूटी। ना। पण तू उमरो एक ही काढ़ियो को नहीं। मने ठा है कि मैं बाजरी जे 2000 मण अपना आप कोठर में घालूं नी तो चौधरी जीव आत्मा नी माने। माने। अब भाई ये हीरा पन्ना मोड़ में नी, ए है थारे परसीने रा। परसीने रा। तू कह मैं जाट रा बेटा खून परसीने कम ही खावां। हाँ। तू मोड़ में हुतो थारे परसीनो हुयो? हाँ। के हुयो? हाँ। ए थारे परसीना रा मोती बणिया है। अब थारे माथे भगवान री कृपा है। वाह। धान ऊं लारे रेगो। हाँ। तो भगवान तो थारे मोड़ में हीरा पन्ना बणाई दिया। ए बणगा। ए लोगां रा तो ई वेला 500 मण, 800 मण। वाह। आरू तू चावे नी तो पूरे एरिया रो धान खरीद सके। एरिया रो। ए हीरा पन्ना एक एक कण लाख लाख रो है। वाह, वाह। पेटी में मेल दे। वाह। एक हीरो बेच। रिपिया बटाई ले। जरूरत वे जिती बोली 2000 मण धान लान मेल दे। वाह। गायां भैंसियां रे चारो लिया। वाह। और खूब धर्म पुण्य करो, और मौज। खूब मौज करो। बस। चौधरी, आपरा कर्म कोई नी खो सके। मैं थारो विश्वास देखतो, हाँ। पतियारो देखतो भाई चौधरी कितो खरो है। खरो कितो है। तू मारो बाल गोटियो जीवन भर हाथे रियो चौधरी, मैं थारे घाटो कीकर घाल सकूं? हाँ, आत्मा नहीं घाली। ठीक है भाई, मैं आत्मा तो कीं नी कर सकां। हाँ, हाँ। मैं सिर्फ भगवान आगे प्रार्थना कर सकां। हाँ। राते तू घरे आयो, लोग लुगाई राजी तो हुया। हाँ, खुशी हुई है। पण थारी आत्मा काई के देखो, लोग तो कांडा भर भर धान लावे, हाँ। अन मने ठाकर साहब खेती बिना राख दी। वाह। घणे ते राजी हुया मंडा थे भाई, खून पसीना बिना, मेहनत री कमाई बिना नी लेवो। नी लेवो। जणा मैं कियो यूं तो ले कोनी। हाँ। भगवान हूं प्रार्थना करां। वे दे सके। भगवान हूं मैं प्रार्थना करी, मैं कियो भगवान सब गांव रे दान हुयो। हाँ। ओ धर्मी चौधरी आयोड़ा ने भाई गवाड़ी मूं भूखो नी जाण दे। हाँ। अर बहन बेटी सबरी आशा पूर्ण कीकर करी, 36 कौम जाट रे बेटे री आस करे। हाँ। जणा चौधरी, ए थारे कर्मां रा और थारे पसीना री ज भगवान ने हीरा पन्ना मोती बणाया है। वाह। इमें भाई मारी कीं इद काई को नहीं। ठाकसा ने ठा। हाँ। के जे कह दे मैं मारी किरपा बणिया, हाँ। तो अगला अगला धर्मादे कर दी, घर में दाणो ही राखे को। क्यों आत्मा तो घरी लुगाई री और चौधरी ठाकर साहब देख ली। हाँ। ठा ही के लोग लुगाई बड़ा खरा है। हाँ। ठीक है नी? ठाकर साहब कियो मैं कह दूं के मैं आत्मा मंछियों बणाया, वाह। तो चौधरी राखे कोनी। जण ठाकर साहब चौधरी ने कहे, भाई थारे परसीना रा बणिया है। आ थारे भगवान तू अपने में ही खेती करी तो ही। हाँ। क्या बाबजी हूड़ी करियो, हाँ। अर निनाणी करियो, लाटू काढ़ियो, हैं करियो, तो कियो थारे ओ परसीना रो लाटो है। हाँ। ए थारे खून परसीने री कमाई रा तू राख ले, तने कोई दोष को नहीं। अर चौधरी उम्र भर हाथे रिया। वाह। एक बार आखिरी हथाई री थारी मारे मन में रहगी। हाँ। जण मैं भगवान हूं आज्ञा लेन आयो। हाँ। के मारे पाग बंदिया चौधरी हूं चौमासे चौमासे भगवान 4 महीना हथाई करूं। वाह। जण भगवान ही कह्यो, हाँ। के तू कहवे के मारे पाग बंदियो चौधरी खरो है, थोड़ी ठाकर परीक्षा लेन आजो। वाह। भगवान आ मने कही जण चौधरी मैं थारी परीक्षा लेवणे आयो। वाह। और वाकई में तू परीक्षा में एकदम पास हुयो। दोनों ही। हाँ, भगवान ने मैं कह्यो, मैं कियो मारे पाग बंदिया चौधरी, दूजा भी चौधरी है नी, दूजे रो हराम रो खावणी आस नी करे। वाह। आपरे भूखी री आस करे। हाँ। जण भगवान कियो ठाकरा जणा परीक्षा लेन आजो, देखणी फावरो लेवे कि नी लेवे। हाँ, देखो। पण भाई मैं घणो ही तने लालच दियो, घणो ही कह्यो। पण थारी धणी लुगाई री आत्मा खुले दिल हूं था हुंकारो नी दियो। नी दियो। एक तो मिनख ने कहवे जणा राजी वे। राजी वे। थे कदी राजी नी हुया कि ठाकर साहब 2000 मण की उठे तो देव आत्मा 4000 मण लाओ कनी। हाँ, को कही। जो कोठियां भरला। हाँ, हाँ। आ नी कही, कह्यो नहीं सा, ले वो तुम्हारे खून पसीने री। हाँ। ठाकर साहब री आत्मा बड़ी खुश हुई। हाँ, हाँ। और आत्मा ने शांति मिली, भगवान उठे रवाने हुई। वाह। और चौधरी जी को हीरा पन्ना होगा जोरदार। वाह। और घणो ही धान चारो लाया, हाँ, हाँ। घणो ही दान पुण्य करियो। वाह। और खाया पिया ने ऐश मौज करिया।